रेलवन मंदिर के गट पर जीजा वीडियो बना के डालब नेट पर जीजा बुलेट पे जीजा हो बुलेट पे जीजा बुलेट पे जीजा हो बुलेट पे जीजा अरे चली ना घुमा दी बुलेट पे जीजा पहले बात यार सली तो के हम हाँ मेला लगल बा मेला घुमा दी आई शंकर जी के मेला लगल बा साली अरे ठीक बा दीजिए तो अगर इच्छा हो तो हम जरूर पूरा करें लेकिन एगो बात बा हमके सजे सवरे में थोड़ा टाइम लगी यही से तनी वेट करा जीजा करस के सुना क्योंकि दर्शन करावे खातिर लेके चलत बाड़ी और सजे सवरे के ज्यादा जरूरत ना बा तनी ध्यान से रही ना बड़ी भीड़ भी हो रहा होगा साली गरज की सुना अगर हम जाए तो बिना सजे सवरे हम ना जाए हमार बात सुना का कहले बा जाता जुमाई के दर्शन तू कहारे जाता जुमाई के दर्शन तू कहारे काहे के लगलू हो साज समारे